ओम शांति। अॼु मिले तारीख़ है 7/12/2024। मिठा मिठा भाव दर चवंदा मीठे मीठे ॿार सॼो मदार कर्मनि ते आहे। सदा ध्यानु रहे कि माया जे वशीभूत कोई उल्टो कर्म न थिए जंहिंजी सजा खाइणी पए। सदा ध्यानु रहे माया जे वश थी करे कोई उल्टो कर्म न थिए जंहिंजे कारण असांखे सजा खाइणी पए। प्रश्न आहे, बाबा जी नज़र में सभिनि खां अधिक बुद्धिवान केरु आहे? बाबा जी नज़र में सभिनि खां अधिक बुद्धिवान कहिड़ी आत्मा आहे? जंहिंमें पवित्रता जी धारणा आहे, उहा ई बुद्धिवान आहे। ऐं जो पतित आहे उहा बुद्धिहीन है। जंहिंमें पवित्रता जी धारणा है उहा बुद्धिवान आहे, जो पतित आहे उहो बुद्धिहीन है। लक्ष्मी नारायण खे सभिनि खां अधिक बुद्धिवान चईंदासीं। तव्हां ॿार हाणे बुद्धिवान ठहो था। पवित्रता ई सभिनि खां मुख्य आहे। इन करे बाप सावधान कंदा आहिनि ॿार इहे अखियूं धोखो न ॾियनि। हिननि जी ॾाढी संभाल करिणो आहे। इहे अखियूं कॾहिं असांखे धोखो न ॾियनि। हिन जी ॾाढी संभाल करणी आहे। हिन पुराणी दुनिया खे ॾिसंदे हुए बि न ॾिसो। सदा बुद्धि परमधाम में, नई दुनिया में लगी रहे। नई दुनिया स्वर्ग खे यादि करो। ओम शांति। मिठी मिठी सिकिल ते ॿारनि इहे त सम्झंदा आहिनि कि पुराणी दुनिया में हाणे थोरा ॾींहं जा मुसाफ़िर आहियूं। दुनिया जे लाइ मनुष्य सम्झंदा आहिनि अजनि 40,000 वर्ष हिते रहण जो आहे। तव्हां ॿारनि खे त निश्चय आहे न। इहे ॻाल्हियूं भूलो न। हिते वेठा आहियो त बि तव्हां ॿारनि खे अंदरि में गदगद थियणो खपे। हिन अखियुनि सां जो कुझु ॾिसंदा आहियूं सभु कुझु विनाश थी वेंदो। आत्मा त अविनाशी आहे न। असां आत्मा आहिनि, 84 जन्म वरिता आहिनि। हाणे बाबा आया आहिनि असां सभिनि खे घर वठी वञण लाइ। पुराणी दुनिया जॾहिं पूरी थींदी आहे तॾहिं बाप ईंदा आहिनि नई दुनिया ठाहिण। नई सो पुराणी, पुराणी सो नई कीअं थींदी आहे इहे तव्हांजी बुद्धि में आहे न। असां अनेक बार चक्कर लॻायो, हाणे चक्र पूरो थी वियो। नई दुनिया में असां थोरा ई देवता रहंदासीं, मनुष्य न हूंदा। बाक़ी कर्मनि ते सॼो मदार आहे। मनुष्य उल्टो कर्म कंदा आहिनि त उहो खाईंदो ज़रूरु आहे। इन करे बाप पुछंदा आहिनि कि हिन जन्म में कोई अहिड़ो पाप त न कयो अथव न। इहे पतित छीछी रावण जी दुनिया आहे। हिते रावण जो राज्य आहे। इहे धुंधकारी दुनिया आहे न। हाणे बाप ॿारनि खे वरसो ॾियनि था। हाणे तव्हां भक्ति न कंदा आहियो। भक्ति जे अंधियारे में धक्का खाई करे आया आहियो न। हाणे बाप जो हथु मिलियो आहे। बाप जे सहारे तव्हां विषय वैतरणी नदी में सां पार थी वेंदव। बाप जे सहारे बिग़ैर तव्हां विषय वैतरणी नदी में गोता खाईंदा आहियो न। हाणे बाबा चवनि था कि हाणे भक्ति जे अंधियारे में असां जो धक्का खातासीं, जो विषय वैतरणी नदी में गोता खातासीं, वो बाप जे बिना सहारे वियासीं तॾहिं। हाणे बाप जो हथु मिलियो आहे। अधु कल्प भक्ति ज्ञान मिलण सां त सत्युगी नई दुनिया में हली वेंदव। हाणे त इहो पुरुषोत्तम संगम युग आहे। जबकि तव्हां पतित छीछी सां गुल काटनि सां फूल ठहो था। इहे केरु ठाहींदा आहिनि? बेहद जो बाप असांखे ठाहींदा आहिनि। लौकिक बाप खे बेहद जो बाप न चईंदासीं। तव्हां ब्रह्मा ऐं विष्णु जे बि ऑक्यूपेशन खे ॼाणे विया आहियो। तव्हांखे केतिरो शुद्ध नशो रहणो खपे, है न। असां हाणे बेहद जे बाप खे ॼाणे विया आहियूं। ब्रह्मा ऐं विष्णु जे ऑक्यूपेशन खे ॼाणे विया आहियूं।
त असांखे केॾो शुद्ध नशो रहणो खपे। मूल वतन, सूक्ष्म वतन, स्थूल वतन, इहे सभु संगम ते ई हूंदा आहिनि। बाप बि हाणे तव्हां ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि पुराणी ऐं नई दुनिया जो इहो आहे संगम। पुकारदा बि आहिनि न, पतितनि खे पावन ठाहियो। बाप जो बि संगम ते ई पाठ हलंदो आहे। क्रिएटर डायरेक्टर आहे न, त ज़रूरु हुननि जी कोई एक्टिविटी हूंदी। हाणे ॼाणंदा आहियो कि हुननि खे आदमी न चईंदासीं शिव बाबा खे, छो जी हुननि खे पंहिंजो शरीर न आहे। बाक़ी सभिनि खे कलयुगी माण्हुनि खे मनुष्य, सतयुगी माण्हुनि खे देवता चईंदासीं। शिव बाबा न देवता आहे न मनुष्य आहे, इहे त टेम्पररी शरीर में आया आहिनि। गर्भ सां थोड़ी पैदा थींदा आहिनि। बाबा ख़ुदि चईंदा आहिनि, ॿार शरीर बिगर मां राजयोग कीअं सिखायां। असांखे मनुष्य माण्हू भल चई ॾींदा आहिनि कि ठिकर भितर में परमात्मा आहे, परंतु हाणे तव्हां ॿार सम्झंदा आहियो कि मां कीअं ईंदो आहियां। हाणे तव्हां राजयोग सिखो था न, कोई मनुष्य त सिखलाए न सघे। देवताऊं त राजयोग सिखी न सघनि न, हिते हिन पुरुषोत्तम संगम युग ते राजयोग सिखी करे देवता ठहींदा आहिनि। मनुष्य राजयोग सिखी करे देवता ठहींदो आहे। हाणे तव्हां ॿारनि खे अथाह ख़ुशी हुजणी खपे। असां हाणे 84 जन्मनि जो चक्कर पूरो कयो। बाप कल्प कल्प ईंदा आहिनि। बाप ख़ुदि चईंदा आहिनि इहे ॾाढे जन्मनि जे अंत जो जन्म आहे। श्री कृष्ण त सतयुग जो प्रिंस हुयो, उहो ई पोइ 84 जो चक्कर लॻाईंदा आहिनि। शिव बाबा त 84 जो चक्कर न लॻाईंदा आहिनि। श्री कृष्ण जी आत्मा ई श्याम, सुंदर खां श्याम ठहींदी आहे। इहे ॻाल्हियूं कंहिंखे पतो ई न आहे। तव्हां में बि नंबरवार ई ॼाणंदा आहिनि। माया ॾाढी कड़ी आहे, कंहिंखे बि छॾंदी न आहे। बाप खे सभु मालूम पइजंदो आहे। माया ग्राह हिकदमि मां आत्माउनि खे हप करे वरिती आहे। इहे बाप सुठी रीति ॼाणंदा आहिनि। ईअं न सम्झो बाप कोई अंतर्यामी आहे, न, बाप सभिनि जी एक्टिविटी खे ॼाणंदा आहिनि। समाचार त ईंदा रहंदा आहिनि न, माया हिकदमि कचो ई पेट में विझी छॾंदी आहे। अहिड़ा ॾाढा आहिनि, तव्हां ॿारनि खे मालूम न पवंदो। बाप खे त सभु मालूम पवंदो आहे। मनुष्य पोइ सम्झी वठंदा आहिनि परमात्मा अंतर्यामी आहे। बाप चईंदा आहिनि मां अंतर्यामी न आहियां। हर हिक जी चलन सां मालूम त पइजी वेंदो आहे न। ॾाढा ई छी चलन हलंदा आहिनि। इन करे बाबा घड़ी घड़ी ॿारनि खे ख़बरदार कंदा आहिनि, माया सां संभालो पंहिंजे पाण खे। पोइ भल बाप सम्झाईंदा आहिनि त बि बुद्धि में वेहींदो ई न आहे, है न। हिकदमि सुनो अनसुनो करे छॾंदा आहिनि। बाबा चवनि था त बि काम आहे, शत्रु आहे, मालूम बि न पए कि असां विकार में वियासीं। अहिड़ा बि हूंदा आहिनि। इन करे बाप चईंदा आहिनि कुझु बि भूल आदि थिए त साफ़ ॿुधायो, कॾहिं बि छिपायो न, है न। अगरि संकल्प बि ईंदो आहे न त बि बाबा खे सच ॿुधाइणो खपे, न त 100 गुणा पाप थी वेंदो। उहो अंदरि खाईंदो रहंदो आहे, वृद्धि थींदी रहंदी आहे, हिकदमि किरी पवंदा आहिनि। ॿारनि खे बाप सां गॾु बिल्कुलु सचो रहणो आहे, न त ॾाढो घाटो पइजी वेंदो। इहे त रावण जी दुनिया आहे न। रावण जी दुनिया खे असां छो यादि करूं। असांखे त नई दुनिया में वञिणो आहे न। बाप नयो मकान आदि ठाहींदा आहिनि त ॿार सम्झंदा आहिनि असांजे लाइ नयो मकान ठहे थो, ख़ुशी रहंदी आहे। इहे त बेहद जो बाप आहे। असांजे लाइ नई दुनिया स्वर्ग ठाहिनि था। हाणे असां नई दुनिया में वञण वारा आहियूं। पोइ जेतिरो बाप खे यादि कंदव ओतिरो गुलगुल ठहींदव। असां विकारनि जे वश थी कांटा ठही वियासीं। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो जो न ईंदा आहिनि उहे त माया जे वश थी विया आहिनि न।
बाप जे वटि आए ई न, टेटा ठही विया आहिनि, पुराणा दुश्मन वटि हली विया आहिनि। अहिड़ा ॾाढनि खे माया हप करे वठंदी आहे। केतिरा ख़तमु थी वेंदा आहिनि। ॾाढा सुठा आहिनि जो चई करे वेंदा आहिनि असां हीअं कंदासीं, असां त यज्ञ जे लाइ प्राण ॾियण लाइ बि तयारु आहिनि। उहा अॼु आहिनि न, तव्हांजी लड़ाई आहे ई माया सां गॾु। दुनिया में त इहो कोई ॼाणंदो ई न आहे कि माया सां लड़ाई कीअं थींदी आहे। शास्त्रनि में ॾेखारियो अथनि देवताऊं ऐं असुरनि में लड़ाई थी। शास्त्रनि में ईअं ॾेखारियो अथनि देवताऊं असुरनि में लड़ाई थी, पोइ कौरवनि ऐं पांडवनि में लड़ाई थी। कोई सां पुछो इहे ॿ ॻाल्हियूं शास्त्रनि में कीअं आहिनि। देवता त अहिंसक आहिनि, उहे त हूंदा ई आहिनि सतयुग में, उहो पोइ काथे कलयुग में लड़ण ईंदा। कौरव पांडवनि जो बि अर्थ न सम्झंदा आहिनि। शास्त्रनि में जो लिखियो उहो पढ़ी करे ॿुधाईंदा रहंदा आहिनि। बाबा जी त सॼी गीता पढ़ियल आहे न। जॾहिं इहो ज्ञान मिलियो त वीचार हलियो कि गीता में इहा लड़ाई आदि जी ॻाल्हि छा लिखी आहे। श्री कृष्ण त गीता जो भॻवानु न आहे। इन्हनि जे अंदरि बाप वेठो हुयो जो इन्हनि द्वारा उन गीता खे छुड़ाई। हाणे बाप द्वारा केतिरो सोजरो मिलियो आहे न। आत्मा खे सोजरो थींदो आहे तॾहिं बाप चवंदा आहिनि पंहिंजे खे आत्मा सम्झो। बेहद जे बाप खे यादि करो। भक्ति में तव्हां यादि कंदा आहियो, चवंदा आहियो तव्हां ईंदा त तव्हां ते बलिहारी वेंदासीं, परंतु उहो कीअं ईंदा, कीअं बलिहारी वेंदा, इहे थोरी सम्झंदा हुयासीं। हाणे तव्हां ॿार सम्झंदा आहियो। जहिड़ो बाप ओड़ा असां आत्मायूं बि आहियूं, मतिलबु ओड़ो रूप साइज़ में। बाप जो अलौकिक जन्म आहे। तव्हां ॿारनि खे कीअं सुठी रीति अची करे पढ़ाईंदा आहिनि। तव्हां ख़ुदि चवंदा आहियो इहे त उहो ई असांजो बाबा आहे जो कल्प पहिरियों असांजो बाप ठहियो हुयो। असां सभई बाबा चवंदा आहियूं न। बाबा बि ॿार चवंदा आहिनि। उहो ई टीचर रूप में राजयोग सिखलाईंदा आहिनि। विश्व जो तव्हांखे मालिक ठाहींदा आहिनि। तव्हां अहिड़े बाप खे ॿिए बाप जो ठही करे पोइ हुन टीचर सां शिक्षा बि त वठणी आहे न। ॿुधी करे गदगद थियणो खपे। अगरि छी ठाहींदा त उहो ख़ुशी ईंदी ई न। भल केतिरो मथो मारो, उहा पोइ असांजी जाती भाई न आहे। हिते मनुष्य जा केतिरा सरनेम हूंदा आहिनि, उहे आहिनि हद जी ॻाल्हियूं। तव्हांजो सरनेम ॾिसो केॾो वॾो आहे। वॾे ते वॾे ग्रेट ग्रेट ग्रैंड फादर ब्रह्मा, उनखे ॼाणंदा ई न आहिनि। शिव बाबा खे त सर्वव्यापी चई ॾींदा आहिनि। निराकार रूप में असां शिववंशी असांजो सरनेम हूंदो। साकार रूप में ब्रह्म कुमारियूं, ब्रह्मा बाबा जा कुमार ऐं कुमारियूं आहिनि। शिव बाबा खे त भक्ति मार्ग में कोई ॼाणंदो ई न आहे न। ब्रह्मा खे ई ॼाणंदा आहिनि न। यथार्थ रीति त कोई न ॼाणंदो आहे। चई ॾींदा आहिनि सर्वव्यापी आहे। ब्रह्मा खे बि कंहिंजो पतो न आहे। ब्रह्मा जो बि चित्र बि आहिनि, ब्रह्मा विष्णु शंकर। पोइ ब्रह्मा खे सूक्ष्म वतन में वठी विया आहिनि। बायोग्राफी कुझु बि ॼाणंदा न आहिनि। सूक्ष्म वतन में पोइ ब्रह्मा किथां आयो, किथे कीअं, हुते कीअं एडॉप्ट कंदा। बाप सम्झाईंदा आहिनि इहे असांजो रथ आहे। ॾाढे जन्मनि जे अंत में मां हिननि में प्रवेश कयो आहे। ये पुरुषोत्तम संगम युग गीता जो एपिसोड आहे जंहिंमें पवित्रता मुख्य आहे। पतित खां पावन कीअं ठहिणो आहे ये कंहिंखे पतो ई न आहे। त हिते कीअं बाबा असांखे पावन ठाहिनि था, हीअ हाणे असांखे सम्झ में आयो न। साधु संत आदि कॾहिं बि ईअं न चवंदा कि देह से देह जे सभु संबंधनि खे भुलिजी हिकु मुंहिंजे बाप खे यादि करो त माया जे पाप कर्म भस्म थी वेंदा। साधु संत सन्यासी त ख़ुदि जे नाम जो लॉकेट ॾेई छॾींदा आहिनि न। उहे ईअं थोरी चवंदा आहिनि कि असांखे बि भुलिजी करे हिकु बाप खे यादि करो।
उहो त बाप खे ॼाणंदा ई न आहिनि। गीता में बाप चयो आहे न, साधू आदियुनि जो बि उद्धार मां कंदो आहियां। बाप सम्झाईंदा आहिनि शुरू खां वठी करे हाणे ताईं जो बि आत्मायूं पाठ वॼाइनि थी, सभिनि जो इहो अंतिम जन्म, इन जो बि अंतिम जन्म। इहे ई उहा ब्रह्मा ठहियो। नंढेपन में गावड़े जो छोरो हुयो, 84 जन्म इन पूरा कई, फस्ट खां लास्ट ताईं। हाणे तव्हां ॿारनि जी बुद्धि जो तालो खुलियो आहे न, हाणे तव्हां बुद्धिवान ठहींदा आहियो। अॻियां बुद्धिहीन हुयो। इहे लक्ष्मी नारायण बुद्धिवान हुया न। बुद्धिहीन पतित खे चइबो आहे। मुख्य आहे ई पवित्रता। लिखत बि आहे, माया असांखे किराए ॾींदी आहे। अखियूं क्रिमिनल ठही वियूं आहिनि। बाप त घड़ी घड़ी सावधान कंदा रहंदा आहिनि। ॿार कॾहिं माया सां हार न खाइणो आहे। हाणे घर हलणो आहे, है न। त बाबा चवनि था हाणे कॾहिं बि माया सां हार न खाइणो आहे। बाबा घड़ी घड़ी असांखे सावधान करनि था। माया कंहिं बि नाम रूप सां, कंहिं बि तरीक़े सां असांखे हप करे वठंदी आहे। पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करो। ये पुराणी दुनिया त ख़त्म थी की थी। असां पावन ठहींदा आहियूं त असां पावन दुनिया में त असांखे पावन दुनिया बि त खपे न। तव्हां ॿारनि खे ई पतित खां पावन ठहिणो आहे। बाप त योग न लॻाईंदा न। बाबा पतित थोरी आहिनि जो योग लॻावे। बाबा त चईंदा आहिनि मां तव्हांजी सेवा में उपस्थित आहियां। तव्हां ई मांगणी कई कि अची करे असां पतितनि खे पावन ठाहियो। बाबा तव्हांजे ई चइण सां मां आयो आहियां। तव्हां ॾाढो सहज रास्तो ॿुधाईंदा आहियो। सिर्फ़ु तव्हांखे ॾाढो मां सहज रास्तो ॿुधायां थो। सिर्फ़ु मनमना भव, है न। तव्हां ई सॾु कयो अथव कि पावन ठाहियो तव्हांजे ई चइण सां। सोचो बाबा मुंहिंजे सॾु करण सां बाबा हे ठाहिया आहिनि। मूंखे चवनि था ॿार हाणे पावन ठहो, मनमना भव। इहा ई सहज रास्तो आहे। मनुष्य भगवान वाच्य आहे न। सिर्फ़ु श्री कृष्ण जो नाम ॾियण सां बाप खे सभु भुलिजी विया आहिनि। बाप आहे फस्ट, श्री कृष्ण सेकेंड। उहो परमधाम जो मालिक, उहो वैकुंठ जो मालिक। सूक्ष्म मतन में त कुझु थींदो ई न आहे। सभी में नंबर 1 आहे श्री कृष्ण, जेके सभु प्यारु कंदा आहिनि। बाक़ी त सभु छी सभु पुठियां पुठियां ईंदा आहिनि। स्वर्ग में त जॾहिं सभु अची न सघनि त तव्हां मिठे मिठे ॿारनि खे हड्डी जिगरी ख़ुशी हुजणी खपे। हड्डी मतिलबु जिगरी ॾाढी। कई ॿारनि वटि बाप वटि ईंदा आहिनि जो कॾहिं पवित्र न रहंदा आहिनि। बाबा सम्झाईंदा आहिनि विकार में वेंदा आहियो, पोइ बाबा वटि छो ईंदा आहियो। चईंदा आहिनि छा करूं बाबा, रही न सघंदो आहे। परंतु हिते ईंदा आहिनि शायदि कॾहिं तीर लॻी वञे। हिते ईंदो आहे शायदि कॾहिं तीर लॻी वञे। बाबा बग़ैर असांजी सदगति केरु कंदा। सोचो साकार में बि बाबा वटि अहिड़ा ॿार ईंदा हुया। शुरू में त अहिड़ा ई आया, लेकिन पोइ पवित्र ठही प्रतिज्ञा कंदा हुया न। लेकिन कोई ईंदा हुया जो रही न सघंदा हुया, पोइ बि ईंदा हुया। हिन करे अची करे वेंदा हुया ताकी कॾहिं तीर लॻी वञे। माया केॾी प्रबल आहे। निश्चय बि थींदो आहे बाबा असांजो पतित खां पावन गुलगुल ठाहींदा आहिनि, परंतु छा करे पोइ बि सच ॻाल्हाइण सां कॾहिं सुधरी वेंदा। असांखे इहो निश्चय आहे कि तव्हांखे ई असांखे सुधारणो आहे। बाबा खे अहिड़ा ॿारनि ते तरस पईंदो आहे, पोइ बि ईअं हूंदा नथिंग न्यू। बाबा त रोज़ श्रीमत ॾींदा रहंदा आहिनि। कोई अमल में लाहींदो बि आहे। हिन में बाबा छा करे सघंदा आहिनि। हिन में बाबा छा करे सघंदा आहिनि। कोई अमल में लाहींदा बि आहिनि, कोई न बि न लाहींदा आहिनि। हिन में बाबा छा करे सघंदा आहिनि। बाबा त असांखे
राज़ ॿुधाए सघंदा आहिनि न। बाबा त असांखे मतिलबु तरीक़ो ॿुधाए सघंदा आहिनि। हाणे करण वारा करनि, न करण वारा न करनि। बाबा चए शायदि पाठ ई अहिड़ो आहे हिनखे। सभु त राजा रानी न ठहींदा न, सभु त राजा रानी न ठहींदा न। राजधानी स्थापना थिए थी, राजधानी में त सभु खपनि न, वैरायटी टाइप ऑफ पद आहिनि। पोइ बि बाबा चईंदा आहिनि ॿार हिमत न छॾो, अॻियां वञी सघंदा आहियो। है न, ॾिसो बाबा केॾा रहम दिल, केॾा दया जा सागर। बाबा वटि ईंदे हुए बि कोई विकार में वेंदो आहे ऐं बाबा खे चईंदा आहिनि बाबा मां तव्हांखे बि न छॾे सघंदी आहियां, विकार खे बि न छॾे सघंदो आहे, त बि बाबा चईंदा आहिनि चलो सच ॿुधायो था त हिमत न छॾो, अॻियां वधो, शायदि उन्नति थी वञे। अच्छा, मीठे मीठे सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, बाप सां गॾु सदा सचो रहणो आहे। हाणे कोई बि भूल थी वञे त छिपाइणो न आहे। अखियूं कॾहिं क्रिमिनल न थियनि, इन जी संभाल करणी आहे। अखियूं कॾहिं क्रिमिनल न थियनि, इन जी संभाल करणी आहे। सदा शुद्ध नशो रहे कि बेहद जो बाप असां पतित छीछी खे असांखे पतित छीछी सां गुल गुल काटनि सां फूल ठाहिनि था। हाणे असांखे बाप जो हथु मिलियो आहे, जंहिंजे सहारे असां विषय वैतरणी नदी सां पार थी वेंदासीं। त हिन शुद्ध नशे में रहणो आहे कि बाबा असांखे फूल था ठाहिनि, बाबा जो हथु मिलियो आहे, असां हाणे विषय वैतरणी नदी खां पार था थियूं। वरदान आहे, पावरफुल ब्रेक द्वारा सेकेंड में नेगेटिव खे पॉजिटिव में परिवर्तन करण वारा स्व परिवर्तक ठहो। जॾहिं नेगेटिव अथवा व्यर्थ संकल्प हलंदा आहिनि त उन्हनि जी गति ॾाढी फास्ट हूंदी आहे। फास्ट गति जे समय पावरफुल ब्रेक लॻाए करे परिवर्तन करण जो अभ्यास खपे। वैसे बि जॾहिं पहाड़ी ते चढ़ंदा आहियूं त पहिरियों ब्रेक खे चेक कंदा आहियूं न। तव्हां पंहिंजी ऊची स्थिति ठाहिण जे लाइ संकल्पनि खे सेकेंड में ब्रेक ॾियण जो अभ्यास बढ़ायो। तव्हां पंहिंजी ऊची स्थिति ठाहिण जे लाइ संकल्पनि खे सेकेंड में ब्रेक ॾियण जो अभ्यास बढ़ायो। है न, ॾाढा ई वेस्ट थॉट्स, नेगेटिव थॉट्स, शोर शराबो हुजे, उनसे सेकेंड में कम में बिज़ी हुजूं, सेवा में बिज़ी हुजूं ऐं स्टॉप। त इहे अभ्यास वधायो। जॾहिं पंहिंजे संकल्प व संस्कार हिकु सेकेंड में नेगेटिव सां पॉजिटिव में परिवर्तन करे वठंदव, तॾहिं स्व परिवर्तन सां विश्व परिवर्तन जो कार्य संपन्न थींदो। स्लोगन आहे, स्वयं प्रति सर्व आत्माउनि जे प्रति श्रेष्ठ परिवर्तन जी शक्ति के कार्य में लाइण वारा ही सच्चा कर्मयोगी हैं। स्वयं प्रति सर्व प्रति श्रेष्ठ परिवर्तन जी शक्ति के कार्य में लाइण वारा ही सच्चा कर्मयोगी हैं। कर्म कंदे हुए परिवर्तन शक्ति के कार्य में लायो। अच्छा, ओम शांति। बाबा खे याद करो।